हाँ जी। हाँ। राकेश धोरै फोन कर लिया के, पहुँच लिया के ना पहुँचा है? अरे पहुँचे पाछै तो अपने आप आ जाके फोन कर लेगा, वो बालक थोड़ी रह रहा है इबे, समझदार हो रहा है वो। फिर भी फोन तो करके बूझ लो कित सी पहुँच गया। तू घणी चिंता ना करया कर उसकी, कोई टेंशन वाली बात कोनी, पहुँचदे आप बता देगा वो, बेवकूफ कोनी वो, पढ़्या लिख्या जीव सै। चिंता तो मन्नै ए सै, ठीक सै, फिर मन्नै कह देगा तू टेंशन ना राखदी बालकां की। कोई ना, गुस्से गुस्से में कही जाएगा। भाई। हाँ। माँ, ठीक सै? ठीक सै। ठीक सै। माँ तो ठीक। तू कित जा रहा था? मैं तो बाहर जा रहा था। बाहर? अरे, वो नकली कड़ै गया, दिखता ही नहीं। नकली? और राकेश है। तो यो बोलणा तेरा नकली। देख ले, वो भाई तेरा बड़ा है तेरे तै वो। क्यूकर बोलै सै यो? फिर वो हांसे में कह दिया था हम भी। सारी बार मजाक नहीं होया करे। अपणा मूड एकदम। वो जा रहा है इंटरव्यू देने। अच्छा। हाँ। मैं नाट्या था यार, बिजनेस कराया मैं बढ़िया सा। रंडी सोच रहा था बिजनेस में तो। के बिजनेस कराया था? हैं? के? उसने तो बनाऊं नकली ड्रामा में। अच्छा। और मैं बनूं जोकर है। अच्छा। और बढ़िया कमाई हो। मेरा कान सुन ले। हाँ। तेरे बिजनेस नै तेरे धोरै राख ले, म्हारा राकेश तो नौकरी लागेगा। भाभी, जै एक दिन देख लेंगे तुम्हारा बिजनेस है और म्हारा ड्रामा, तो तू नू नहीं कहो, मन्नै भी ले चल लिया करो, मजाक नहीं है। तेरे सदा यही बिजनेस रहे हैं तेरे निकम्मे। और किमे बात सीखी इसने? टिक जाया कर निचला। दिमाग में ही आवा हर जैसे। आ ली रे तेरे दिमाग में, तेरे दिमाग में भर गया गोबर है। इन बालकां बैठना छोड़ दे। अरे साइकिल सुइकिल आला होने, इनमें जाना टाल कर, और घरां पढ़्या कर अपने। यार, ये तो बब्बे वर्गे ख्याल है, कोई टेंशन नहीं, मस्ती में रहना। देख लो इसके ख्याल है, देख लो, इसने भी ला दो किते पल्ले सर। के ला दिया? किते दुकान दुकान पर ला देना पड़ता। बात सुनो, रोटी राटी को रखेंगे भाभी? ये रोटी की कसर रहेगी? रोटी बना रखी, खा ले भीतर। हाँ? घाल के, जा। और दिन तो घाल के दिया करती भाभी, आज क्यां तै कोनी देंदी? आज मेरा जी दुखी पा रहा, मैं बोचू माँ के पैर, जा घाल ले रखा। चलो भाई, यो भी बिजनेस तो आए रोटियां खातिर भी। और के टोहगा इबे? हैं? बता देंगे भाई। नहीं, नहीं, बिजनेस तो खंगारा करके आ रहा, बार बार तो बेरा बताया। ले, खंगारा तो करके आना पड़ेगा, तड़के ब्याह ही जाओगे तो। रसोई में है रोटी। रसोई में खा ले, घाल के ना जा। इसके बिजनेस पूरे नहीं होंदे, रोज नए नए बिजनेस टोह कै आवा, रोज देखन धरती में चलदा ना दिखदा, इसके बिजनेस न्यारे न्यारे आगे। बात सुने, धरती में बेशक ना चलदा दिखदा हूँ। अच्छा। बहू ल्याऊंगा 11 फुटी। देख लियो। ठीक सै। मेरे तै लाम्बी। हाँ, बुगला बरगी धोली। तन्ने तो बेरा सब गोदी रहन दे भाभी। फिर वा। हाँ, वो काम म्हारा है। हाँ, तेरा। ठीक सै, हम बतला के रहांगे ना। ले दे इसका बहू भी, इसने बहू की जरूरत होगी। ले दे, ले देंगे। माँ, जा। देख ले के कह तेरा लाल। देख ले के कहण लाग रहा हो। हैं? ये भी इसने बहू भाण लागी। न्यू कोन दिखा माँ बीमार पड़ी खाट के में। भाई जा रहा है बार बार, टेंशन कोनी, इसके बिजनेस की लागी रहे सारी। और बहुआं का भी बिजनेस करेगा यो, देख ल्यो। दिमाग बतेरा ले रहा है यो, फिर चालै सै उल्टे कामां में। उल्टे कामां में चालै यो, सारा दिन। हाँ। फ्री छोड़ राख्या है। ठीक सै, कर लेगा। ले एक बार मैं जा आऊं खेत कानी। जा आओ, मैं तो ले माड़ी माँ के पाँव और बोच कन करके सेवा इसके लिए देखा नुहा दूंगी इसने माड़ी। हाँ, अरे रोटड़ी खा ले ना, तो इसने कह दी भैंसां खूंटे बदल आवेगा। ठीक सै। हाँ, कदे आड़े टुकड़े तोड़ी जाए पड़्या पड़्या। ना, ठीक सै, असल तो ये डटदा ही नहीं घर में। ना, ठीक सै, जाऊँ मैं। ठीक सै जी। अंधेरा हो लिया। अरे, इब लग नहीं पूछे। के बात, किस तरह बैठे? सोए नहीं होई थी? अरे, कड़ै सोऊं था, नींद कड़ै आवै थी। और राकेश आण की बाट थी, 8 बजे ट्रेन आणी थी। मेरे ख्याल में ट्रेन है लेट सै। मैं भी राकेश की बाट देखूं थी, नींद ना आंदी, लेटी थी दो घड़ी। माँ ती दवाई दे दी थी? हाँ, दवाई तो दे दी। और वो सो गया के संदीप रोटी खा के? वो तो सुत्ते पड़े, माँ भी सुत्ती सै। अच्छा। अपणे राकेश की टेंशन हो रही है। आज ट्रेन लेट सै, आजकल बेरा भी कोन पड़ता ना गाड़ियां का। लेट सै? हाँ। के बेरा किस टाइम आवेगा? भाभी। ओहो, आ गया के? आ गया। ठीक सै? हाँ। हाँ, तो बाट देखण लाग रही हाँ तेरी। बैठ जा। ला मंजू को बैठ। इसका मैं है टिफिन भी। अच्छा। ले, मैं पाणी ल्या दी सूं, हैं? गाड़ी लेट हो रही थी। गाड़ी लेट हो रही, म्हारे टेंशन हो रही थी, कालजा धक धक करण लाग रहा था। के रहा हूँ, माने रो ना, वो क्रॉसिंग हो गई गाड़ी की। अच्छा। हाँ, तेरी तो क्रॉसिंग होगी, म्हारी तो टेंशन हो रही थी, 9 बज गए। थारे तो कई बगर आ गई, मैं बालक थोड़ी सूं। बालक तो कोनी, फिर भी म्हारा तो टेंशन सही। ले, मैं पाणी ल्या दूँ तन्ने, हाँ? ठीक। म्हारा नाम का तो बालक ही रहेगा, ये बाण छुट्टे कोनी, ये तो ऐसे ऐसे छुट्टेगी भाई। ये तो नौकरी लाग जाएगा, हाँ, यूं नहीं बता के रहा। मैं कहा, पहले थारे लिए तो सुन लिया, उसके बाद में बताणी तो सही। म्हारी तो रोज ही सुणेगा। हाँ तो भाई, टेस्ट भी बढ़िया है और इब का इंटरव्यू भी बढ़िया हो गया। इंटरव्यू बढ़िया हो गया? मन्नै लागे काम बन जाएगा। बन जाएगा। लेकिन एक छोटी सी प्रॉब्लम है। के? 20 में काम बन सके ना तो। और तो के बात होगी, किमे 50, 40, 20, 30 हजार तीन लेके दे देंगे। भाई, 50-40 की बात नहीं। तो? 7 लाख रुपये। 7 लाख? हाँ भाभी, 7 लाख। उड़ै एक दलाल था भाई, उस तै बात हो ली। देख, न्यू कहा करें, मैं तो अनपढ़ आदमी हूँ, गूंठा टेक। आई समझ में? तड़के पीसे की ओड़ सोड़ ना हो जाए कित ओड़, और तू किसी बात की चिंता ना करे, आदमी पक्का है तेरा? पक्का तो सही वो तो। पक्का है? यही काम करा है, नौकरी लगवाऊँ। चिंता ना करे, रुपया कर दूंगा मोल सो। ठीक, सारा दिन हो लिया, थक रहा है, ठीक, नहा धो के आराम से रोटी खा के सो जा। पीसे जुगाड़ कर देणे हैं? 2 दिन में। 2 दिन में करते हैं। ठीक है, चलना ही पड़ेगा उधर। हाँ, चल पड़ेंगे, कोई दिक्कत कोनी, चल पड़ूंगा। ठीक सै, ले पी ले पानी। कर दूंगा मैं बंदोबस्त। सुना। हाँ। 7 लाख पे बात आ गई। अरे अपणे पै तो 7 रुपये भी कोनी। 7 लाख 2 दिन में कड़े तै कर देगा? एक बताऊं तेरे आगे? हाँ। मसां ही भगवान ने सुनी है। आई समझ में? न्यू दिख्या है कि म्हारा भी कोई नौकरी लागेगा। अर मैं तो अनपढ़ ठेठ सूं, कुणबा में आज ती कोई नौकरी कोनी लाग रहा। कम तै कम यो तो रिकॉर्ड टूटेगा, रुपया की ओड़ सोड़ कर लेंगे थोड़े ते। देख लो जी, 2 दिन में हो जाएगा 7 लाख का जुगाड़। पीसा खातर तो मैं रहण कोनी दूं। हाँ जी, अपणे तो जमीन भी कोन्या, जो बेच के ल्या दोगे रुपये, रुपये कड़े तै ल्याओगे? चाहे मैं अपने आप ने गिरवी धरूं, पैसा बाबत रहण कोनी दूं। नौकरी लगा के छोड़ूं, चाहे मन्नै कड़े तै ल्याणे पड़ो रुपये। ठीक सै जी। रोटी घाल दे उसके, आ रहा था क्या है, नहा लिया होगा। हैं? घालूं रोटी, मेरे तो ये और टेंशन बढ़ गई। घणी चिंता ना करया कर तू, टेंशन ना लिया कर। साची कहो है या भी, इब रुपया आओगा कड़े तै। पर इस बात का भाइयां ने बेरा लाग गया कि भी तेरे भाई के हाथ कोनी सरकदे, तो मुश्किल हो जाएगी। और आज किते न किते करना पड़ेगा। जय बजरंग बली, कर भली भक्तां की। देखी कलाकारी। One, to, three. अरे, तेरे बस का सौदा कोनी किमे भी, तू भी आडे काम करी जा, के करण लग रहे हो? बात सुन भाई, हाँ। यो अपना बिजनेस है। यो बिजनेस? हाँ। तो के नई नई बिजनेस टोह राखे ये? ये बालकां आली कौन छोड़े किते? या है जोकर आली कलाकारी। अच्छा। अरे न्यू जब हांडां है ना ग्राउंड में, अब दो की चार पलटी, हाँ, साइकिल ऊपर को उछल दी जाएगी। पब्लिक रुपये भगावे ना मोकले। अरे बिजनेस है यो। बिजनेस। हाँ। पढ़ लिख के बिजनेस करते हैं, मान जाऊंगा। हाँ भाई। बात सुन पहला, मेरी बात सुन, हाँ। कान खोल के। आरती डोगरा है ना, आरती डोगरा, हाँ। तेरे ते भी छोटी, इतनी हाइट सै उसकी। आज के टाइम पे डीसी सै वा, कलेक्टर, समझ गया, राजस्थान की। भाई साहब, कलाकारी है ना, बहुत स्वाह। तेरे समझ में कोनी यार, के है सौदा अर के नहीं। ठीक सै, ये भाई देख ले, छाती में मारा बोतल है, अन पहिया खोल काढे है एकदम। अर तेरा भाई भी ये काम करेगा। लोग कहेंगे, "रे, राजेश का भाई कलाकार है, साइकिल वाला।" ठीक सै, न्यू गब्बर वाली पलटी खाऊंगा, तो सड़ूंगा 5 फुट ऊंचा है, मैं नीचे गिंडू सा उड़ता आऊंगा। के बात करे तू, मन्ने संदीप कह दिया रे, मेरे कानी ना लखावे। चल ठीक है। कर ले तू ये सीख, ये, हाँ? करेगा, ये करेगा। अब हम तो ये करनी है, मूड खराब कर गया। के करा, एक चक्कर तो मार ए ल्यां। जय शनि महाराज की। यार, सांस मार रहा पहले है, छोड़, पड़े रहने दे यार संदीप। चल, इब तो। तो स्टाइल के लग रहा, कोई आँख भी देख लिया करे एकाधी बार। भाई, आँख तो देख लिया हमारी सवेरी। तो एक काम करते हैं। 10 एक रुपये दे। के करेगा? इसमें ट्यूब लाऊंगा, जब बिजनेस चलावे, न्यू बैठो हूँ ना, मुझे। अरे तू क्यों बावली बुच्चे गद्दी कान पकड़ी हांड्या करता है? और वो टैब था तेरा, कड़े गया वो? वो टैब मिला है कोनी, लेट हो गया। टैब मिला है कोनी? हाँ, हाँ। तो निरा लेट होने का है। तन्ने तेरे यार दोस्त इसे मिल रहे हैं, एक तो साइकिल आला चक्कर में पड़ रहा था। अच्छा। हाँ। भाई, एक काम करे, जरा रुपये नहीं देंदा ना, तो इसका पाछला टायर काढ लूँ, नया है। तेरा दिख है ना, थप्पड़ इसे मारूंगा। ठहर काढ ल्यूं। और काम कोनी आवता किमे? मेरी बात सुण। हाँ। अपणा बिजनेस न्यू दौड़ै, जणू रोड पै का रोडवेज दौड़ै है। तेरी मैं इसी रेल बणा दूंगा, तेरी रोडवेज बणा दूंगा, अगर इसका देख भी लिया तो मोटरसाइकिल कानी। के बात है? राजेश, सै के करा? दीपक है, आ जा भाई। आ गया भाई। राम राम भाई। तेरी दो बार राम राम। मन्नै हाथ जोड़ने पड़े, कोनी आती भाई। के बात, मैं जोड़ लिया भाई। शर्म कोनी आती तन्नै? क्या हो गया? अरे भाई, एक साल हो गया, तन्नै तो फोन ठाओ मेरा। अरे फोन तो वो खत्म हो रहा है, वो है ना कीपैड सा कोनी, वो बटन से, वो खराब हो रहा है। भाई, कोनी उठा फोन वो। एक बात था, मैं मिलाऊं, बिजी क्यों चालो? बिजी कोनी, वो जिस तरह ठाणे की कोशिश करा तो अपने आप पे हो जाए, तेरी सुन ले भाई। एक बात बताऊं? हाँ। रपी लेने का था कि सांगू था तेरा उस दिन? भाई देख, न्यू कहा कर, रुपया तो कर्जा मांगने खातर जा तो आदमी झुकना पड़े है। झुकना पड़े है। बैठ जा तू आज पहला। भाई, मन्नै कोनी बैठना। के बात है? मन्नै एक बात करनी खाली। हाँ, बोल भाई। ब्याज और रुपये लेके जाऊंगा इब। इब? हाँ, इब्बे। दीपक यार, एकदम तो न्यू करते पड़ेंगे, मैं कर दूंगा और सोड़। भाई साहब, एक महीना हो गया लगातार फोन करते ना मन्नै, बावली बूझ कोनी मैं। हाँ, या बात तेरी मान गया, मन्नै आण का भी टाइम सा कोनी लाग्या, क्योंकि ये मसे काम ठहरा था कि दिहाड़ी मजदूरी वाला इकट्ठा है, कोठी बनने लगी, उस पर लाग रहा था मैं। मैं कहा, इबके मैं बनेंगे और थोड़ा ब्याज दे आऊंगा, और छोटला भाई आंदे है ना, तेरा सारा कर्जा तार दे। भाई, तेरी दिहाड़ी मजदूरी मेरा पार पड़ा कोन्या। कितना ब्याज है मेरा है? 1.75 लाख रुपये, 7 लाख से। तो कोई बात 7 रुपया बहुत कोन तो लड़की लेके क्यों आता रे अभी? तो भाई नौकरी लगाने खातर लिए थे भाई दीपक, और मैं तेरे पीसे दे दूंगा भाई। एक बात कहूँ? हाँ भाई। रुपये लिए है ना? हाँ। उसा दिया कर। भाई। ना मैं लेने जाणू हूँ। तेरे रुपये दूध पीऊँ, दूंगा राजी होके भाई। दूंगा। कद देगा न्यू बता? भाई कान दे दूंगा, मैं फोन कर दूंगा उसने, और पीसे पहुंचा देगा। सुनी डाल, पहुंचा दी। हाँ। ना गाम पंचायत करूंगा, भूंडी बेइज्जती करूंगा, ध्यान रख लिए। ये तो तेरे घर ना आया सूं। कोई बात नहीं। ध्यान रख लिए। तेरे रुपये दूध पीऊँ, जरूर दूंगा भाई। देखूं तेरी बाट, कै दिन, 2-3 दिन बाद बाट देखूं खाली। हाँ, 2 दिन, शाम ने पे फोन करवा दूंगा, मंगवा के एक बार। ठीक सै, देख लिए। गल पकड़ गया पहली बार। के हो रहा? फेंक दे नीचे। के हो? हैं? भाई। हाँ। बिजनेस। तेरा बनाऊं के बिजनेस है? हैं? तेरा न्यू कोनी दिखा आदमी कौन आ घरां? तेरे भाई के लिए के बनी है? हैं? जमा ए बेशरम हो गया। भीतर चाचा। और आज के बाद में की करना टायर नहीं, तो जान तो मार दूंगा। भीतर मत ले। बाहर जा, हाँ। तू घर ना हो ले, आगे ना, जा से बाहर, चल घर। क्यूकर मुंह फुलाया है आज, क्या बात है? कुछ नहीं भाभी। कुछ तो सै, तू तो कराया गया बात है। आ गया फिर। गरीब होना भी दुनिया में गुनाह है। इस चीज का अपना आज बेरा लग गया। हाँ शानी, आज बेरा लग गया। आज ती मैं बहुत अमीर समझा था अपने आप। आज मन्नै बेरा लग गया। एक बात बूझूं थारे तै। तम न्यू घुमा फिरा के बात करो, मन्नै सीधी बता दो, के बात होगी? सीधी के बता दूं? हाँ। हाँ, जो दीपक आया था देवसरिया। अच्छा। एक साल हो गया। हाँ। 7 लाख रुपये राकेश खातर ठाए थे नौकरी लगाण खातर। ठाए थे। उनका ब्याज है। और न्यू बोल्या, रुपये मन्नै 2 दिन के भीतर भीतर चाहिए। 2 दिन के भीतर कड़ तै दे देंगे आपां। सही कहो, सही कर दे। हैं? मन्नै देने पड़ेंगे ना। देने तो पड़ेंगे स्याणा, फिर मैं थमने न्यू कहूँ थी, हाँ। एक बार राकेश धोरै फोन कर लियो, देखां के कहवै है वो। राकेश धोरै फोन? हाँ। राकेश धोरै तो फोन करया था। राकेश ने तो जवाब दिया है ना। के बोल्या? हट गट के। इसा के बोल दिया? बस। बोल गया, बोल गया। एक बात बताऊं? भाई की थी, कोई बात कोनी थी। मैं दीपक की बात नै भूल गया था कि उसने मेरा गला पकड़ लिया, कोई बात नहीं। पर जो बहू आ रही है ना। बहू? हाँ। राकेश बहू ले आया? बहू ले आया। और उसने बताई भी नहीं अपने ते। अब आप किमे लाग देत कोनी उसके। घणा करड़ा धोखा कर गया राकेश तो अपने गेल। के बोले फिर वो? बहू के बोली? साफ नाट गई। मैं बोली, एक कर लाख तो। क्या हो गया थारा? किमे? ना, किमे तो हो गया? ना, मैं बोली, किसी तै 1 रुपया देने की जरूरत कोनी। स्याणा, फिर ये रुपया आपां कड़ तै पाड़ांगे, अपने तो कोई जमीन जायदाद भी कोना, आपां बेच देंगे। उतर जा, उतर जा कर्जा। कर दे, चिंता ना कर तू। मन्ने लागे तेरी आसंग कोना दिखे। ना, सही हूँ। डॉक्टर ने बुला दूँ? ना, ना, डॉक्टर ने, बीमार थोड़ी हूँ मैं, हूँ बस थोड़ा ही हूँ, हल्का फुल्का दर्द सा है। ले फिर दाब दूँ, दर्द है तो। ना। घणी टेंशन करो हो थम। दवाई ल्या दूँ के? ना। फिर हो के रहा थारे? ना, कुछ भी कोनी। घणी टेंशन ना करो, उतर जाएंगे रुपये। हाँ? एक काम कर लेना। के? मन्ने लागे डॉक्टर बुलाणा ही पड़ेगा। संदीप है? कित गया वो संदीप? के हो गया? सुनो के? संदीप है? के हो गया, बता दे। के हो? हाँ, भाभी। मैं कितनी बार होगी रुक्के मारदे तेरे भाई। भाई के के हो गया? के हो गया भाभी? बेरा नहीं बनता, के हो गया? न्यू कमर दर्द होता है। राकेश का भाई। भाई। के हो गया थारे? बोलो तो। देखिए भाई। संदीप, डॉक्टर ने बुला ला संदीप है। के हो गया थारे, बोल तो लो। संदीप है, तेरे भाई के के हो गया? के हो गया थारे, बोल लो। इसा के कह दिया राकेश ने? भाई। राकेश, खा गया तू तेरे भाई ने। तेरे खातर इतना करे इसने, लोगां का कर्जा ठा लिया तेरे खातर। तन्ने इसा जवाब दिया जो ये मेरे ते बता भी नहीं सक्या। के हो गया? के लेना है? ये पर हो गया इसका, हाथ ना लगावा इसका। चले जाता है। मैंने क्या कर दिया? खा गया तू तेरे भाई ने। ऐसा क्या बोला था तू तेरे भाई ने, जो तेरे भाई हमने छोड़ के चला गया? बोल्या के मारे के बर्तन आप कोई को आया, ठीक से? मैं मेरा हिस्सा लेने खातर आया थोड़े। तेरा हिस्सा के लग भी चला दो। दे दूंगी तन्ने हिस्से, मेरा माणस ने खा गया तू, माणस खाणे। दे दे हिस्सा। हिस्सा तो लेवेगा। हिस्सा तो लेवेगा। संदीप, ये तो बहुत हो रहा है दुख में। गंदा आदमी। भाई ने खाए बात सही हिस्सा लिए। तू जा, कोनी जांदा। जा। चलो थोड़ा सा दे दूंगी तन्ने हिस्से ना। माणस खाणे, खा गया आपका भाई ने भी। भाई। रुको एक बार। हाँ? के कहना है तुम? हिस्सा की बात करना है के? हाँ। आपका हिस्सा ले लो जाके ना। हिस्सा, इस तरह हिस्से मांगे जा हैं, दिखा कोनी, लाश पड़ी है। लाश पड़ी तो पड़ी रहेगी, मैं क्या करूँ? जाओ, इस काम खातर आए थे ना, वो काम करके आओ, जाओ। सही रहेगा। सही रहेगा। फिर कदे को नहीं हो जाए ये बात। यो ही मौका है, जाकर अपने हिस्से की बात कर लो। अरे मैं गाड़ी में बैठी हूँ तन्ने, ठीक से? डॉक्टर साहब। हाँ। एक कदा ना मैंने मेरा हिस्सा खातर। राकेश, तू हाथ जुड़वा ले। इब तू तेरे घर चला जा, जा। तेरा हिस्सा तो आड़ा हिस्सा कदे ले लिया कर, जा, चला जा तू, जा। भाई, तेरा वाला बिजनेस ने मेरा कति पसंद नहीं आया। अरे भलाई है भाई, तू डगर जा। जै न्यू चाहता हो भाई का अंतिम संस्कार करवा जाऊं, तो तेरी अच्छाई है। तेरा जो भी एक्शन है ना, हम पाछा दे देंगे। तेरा हाथ जोड़, मैं पाँ पकड़ लूंगा रे। ठीक से, मैं पाछा आ जाऊंगा। जा तो भाई। भाई, खड़ा हो ले ले। भाई राजेश, जब मैं बिजनेस बिजनेस करया करता ना, उसने कौन देखा यार तेरे बिना? भाई, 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 ए भाई। कोनी उठे संदीप, तेरा भाई भी छोड़ गया तने। भाई। भाभी, तू चिंता ना करे, मरा तेरा बेटा। बस भाभी। संदीप, तू बेटे की जगह, तेरा भाई तो छोड़ के, देवर भाभी है ना अपन। भाभी, अपना भी रुखाळा भगवान। बस रो ना भाभी। संदीप। हाँ भाभी। तेरे भाई ने इतना भला करा राकेश का, कदे बुराई नहीं करी इसने। मेरे ते बिना धमकाण दिया करता धरती यो। आज राकेश ने देख ले इसके गेल के करी है। भाभी, मैं जानू सारी बात। उसने ऐसा काम करया है ना, कदे भले नहीं भरेगा वो। संदीप, तेरे भाई ने किसी का बुरा ना करे। इस खातर तो आज भगवान भी रोण लाग रहा। भाभी, बस रोवै ना, मैं ना चाचा ताऊ ने बुला के ले आऊंगा। ठीक सै। सारे दर्शकां ने विजय राज प्रोडक्शन की पूरी टीम की तरफ से राम राम भाई। स्टोरी आपने देख ली। स्टोरी देख के भाई अनुमान भी लगा लिया होगा कि किस प्रकार के भाई सैं। और खास बात या थी कि भाई म्हारा पवन भाई उस टाइम पे करेक्टर खातर पहुँचण कोनी पाया, किते काम चले गए थे। तो ये न्यू बोले भाई, जब मैं एडिटिंग करूँ था दिन वा स्टोरी देखी तो भाई इनके दिमाग में आ गया, न्यू बोले भाई रोणा आवै मन्नै तो देख के। तो मैं कुछ बोलना चाहूँ हूँ अपने दर्शकां तै, तो भाई के बोलो पवन भाई, बताओ। राम राम भाइयों। पहली बात तो यह है भाई, अक एक भाई अपने छोटे भाइयां खातर कितनी मेहनत करण लाग रहा है। हालांकि एक भाई ने तो ये भी कहा था कि भाई मैं तेरी मदद कर दूं, तू अकेला है, मगर उसमें उस भाई ने अपने काम नहीं देखे, हालांकि उन भाइयां का भविष्य देखा था। भाई कामयाब होने का टाइम आया तो उसने 7 लाख रुपये मांगे और 7 लाख रुपये उस भाई ने दिए, हालांकि उसके घर में 7 रुपया ब्योंत नहीं था। जमीन भी कोनी थी भाई। ऐसी भी कोई चीज नहीं थी जो गहने धर के लिया है, फिर भी वो किसी तरह भी उसकी जरूरत पूरी करी। और भाई जब रोना तो उस वक्त आया, अक जब उस भाई की लाश पड़ी और वो हक मांगे है। और वो ए भाई आगे हक मांगे है, जिस खातर उसने बेरा ना के के कर दिया रे। और जो खोटा सिक्का लाग्या करता ना संदीप भाई, हाँ। वो आखिरी में अपने भाभी के साथ दिया है, बेटा बन के बोला, तेरा फर्ज निभाऊंगा। हाँ। काम वो ही आया है। अर एक बात और याद आवै यार, बोला लक्ष्मण की जू बण्या फिरूं था, भाई का हितकारी, राजतिलक की गेंद बना के भरत ने ठोकर मारी, वे भाई आज नहीं रहे। नहीं मिलेंगे भाई आज। और कहीं अगर कोई गलती हो तो कमेंट करके हमारे को बता सकते हो। बिल्कुल। जय हरियाणा, जय हरियाणवी।